अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आया फयाज़ कुरैशी। नाज़रीन, जिते मुल्क जी जेका मजमूई जेके सियासी सूरताल थोड़े माशी बहरान जिते हली रहिया आहिनि उते मुख़्तलिफ़ जेके मसला जेके आहिनि उहे पिणु कर खणी रहिया आहिनि। ख़ासि तौर ते कल्ह पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे सदर ऐं सेनेटर निसार खोड़ो पारां जेको थल कैनाल जो जेको फेज़ 2 आहे उन जे ख़िलाफ़ जेको पंहिंजी स्टेटमेंट जारी कई आहे। संदसि इहो चवणु हो त सिंध जे एतिराज़नि बावजूदु थल कैनाल फेज़ 2 ऐं चौबारा कैनाल मनसूबो जेको आहे उहो एक्निक में शामिलु कयो वियो आहे। ख़ासि तौर ते 31 मई यानी सुभाणे जेको इजलास थी रहियो आहे इन एजेंडा उन जी जेका इजलास जी जेका एजेंडा आहे इन में इहो जेको थल कैनाल फेज़ 2 तोड़े जेको चौपाल जेको कैनाल वारो जेको इशू आहे चौपारा वारो इहो इन में एजेंडा में शामिलु कयो वियो। 1991 वारो जेको पाणी जो मुआदो आहे उन में इहे मनसूबा शामिल ई न आहिनि, पर बावजूदु इन जे इहे जेके एतिराज़ जो जेके मनसूबा आहिनि ॿीहर एक्निक जे जेको इजलास आहे इन में शामिलु कया विया आहिनि। इन हवाले सां मनसूबनि खे जिते न सिर्फ़ु गैर आइनी करार ॾिनो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे सदर निसार खोड़ो, बल्कि संदसि इहो चवणो त सिंध में जेको पहिरीं 40% जेको पाणी जी खोट आहे, अॻु में सिंध खे जेको पाणी नथो मिले, फसल सुकनि था ऐं माण्हू जॾहिं पाणी इज़ाफ़ी मिले थो त सिंध खे ॿोड़ियो वञे थो ऐं जॾहिं पाणी नथो हुजे त सिंध खे सुकायो थो वञे, त पोइ इन बावजूदु जॾहिं 40% अॻु में खोट आहे त अहिड़े क़िस्म जा जेके मुतनाज़ा जेके मनसूबा आहिनि उन्हनि खे उथारण जी ज़रूरत केॾी आहे। संदसि इहो चवणु हुयो त इरसा जेको आहे उहा टे रुखी जेको फार्मूला आहे उन ते अॻु में अमल न पियो करे। ख़ासि तौर ते जेका पाणी जी जेका विरासत आहे उन में बि इरसा जेको नाकाम वियो आहे। गॾोगॾु इन सां इन खां अलावा गॾियल क़ौमुनि पारां अक़वाम मुतहिदा पारां हिकिड़ी रिपोर्ट शाया कई आहे जंहिंजो उनवान आहे बुख ऐं दाग़। FAD पारां WFP जो जेको फूड एंड एग्रीकल्चर जेको प्रोग्राम आहे उन्हनि पारां इहा रिपोर्ट जेका तशहीर कई वई उन में पाकिस्तान में माशी जेको बहरान आहे उन सां गॾोगॾु जेको ख़ुराक जो जेको बहरान आहे उन जे पैदा थियण जे हवाले सां ख़दशा इन रिपोर्ट में ज़ाहिर करे छॾिया आहिनि। ऐं ख़ासि तौर ते चयो वियो आहे त जेको पाकिस्तान हिन वक़्तु आलमी कर्ज़नि में IMF जी जेको जकड़ में आहे उनखे जून 2026 ताईं 77.5 अरब डॉलरनि जा जेके पर ॾेई कर्ज़ जेके आहिनि उहे वापसि करणा पवंदा। ऐं उनजो बुनियादी जेको सबबु आहे जेको पाकिस्तान में जेको माशी इस्तेहकाम आहे उन में जेको वधंदड़ जेका अमन अमान जी जेका ख़राब तरीन सूरत हाल आहे, ख़ासि तौर ते जेका सियासी पोलराइज़ेशन आहे ऐं ख़ासि तौर ते इन खां पोइ जेका गुज़िरियल साल जेका ॿोॾि वारी जेका सूरत हाल पैदा थी सिंध में तोड़े मुल्क में मजमूई तरह सां जेकॾहिं ॾिठो वञे त 30 अरब डॉलरनि जो जेको हिकिड़ो वॾो नुक़सानु थियो, इंफ्रास्ट्रक्चर तबाह थियो, माण्हुनि जा जेके फसल आहिनि उहे तबाह थी विया ऐं माण्हू मुश्किलातुनि जे वर चढ़ी वियो। त समूरी जेके मुश्किलातुनि खां पोइ ख़ुराक जो जेको बहरान आहे उन जी निशानदेही कई वई त इहा ख़तरनाक जेका सूरत हाल आहे उन सां गॾोगॾु जेको वफ़ाक़ी हुकूमत सां जेको सऊदी अरब पारां जेको सऊदी अरब जो जेको नाइब घरू जेको वज़ीर आहे उन पाकिस्तान जे दौरे ते वफ़ाक़ी हुकूमत खां गुज़ारिश कई हुई त जेके उते जेके गैर क़ानूनी तौर ते परॾेही जेके बर्मी रहियल आहिनि उन्हनि खे पाकिस्तान में वसायो वञे। इन हवाले सां राणा सनाउल्लाह बि ॻाल्हि ॿोल कई आहे ऐं पाकिस्तान 2012 में हिननि जा पासपोर्ट जेके आहिनि उहे कैंसिल कया हुया। त इहे समूरा जेके इशू आहिनि इन्हनि ते ॻाल्हि ॿोल करण जे लाइ असांखे जॉइन कयो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो सिंध जो जनरल सेक्रेटरी ऐं सेनेटर वक़ार मेहदी साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। वक़ार साहब, सबसे पहले शुरुआत करते हैं। सिंध का जो एतराज़ रहता है हमेशा पानी पर, तो इस दफ़ा फिर दोबारा थल कैनाल जिसका फेज़ 2 बनाए जाने के हवाले से पेशरफ्त की जा रही है, ख़ास तौर पे जो चौपारा कैनाल है उसका मंसूबा फिर दोबारा एक्निक में शामिल किया गया है। पीपल्स पार्टी सिंध के सदर निसार अहमद खोड़ो साहब ने इस मामले पर एतराज़ उठाया है, तो क्या समझते हैं कि ये फिर एक मुतनाज़ा जो मामला है फिर उठाने से फिर एक वो अदम तवाज़ुन जो एक वो पहले सियासी पोलराइजेशन थी 3-3.5 साल जो सिंध हुकूमत को धकेला जा रहा था, पीछे उनकी बातें नहीं सुनी जा रही थी, अब वफाक में इत्तेहादी होने के बावजूद फिर इस तरह के मुतनाज़ा जो मंसूबे हैं वो शुरू किए जा रहे हैं, तो इससे सिंध को जो है वो नुकसान देने की कोशिश नहीं है? ये नहीं समझते कि जिस पर सिंध के सदर पीपल्स पार्टी ने भी एतराज़ उठाए? जी बहुत शुक्रिया। देखिए जी, बात यह है कि हम सख्त एहतजाज करते हैं अपने सिंध के अवाम की जानिब से, पीपल्स पार्टी सिंध की जानिब से, कि एक्निक में जो ग्रेटर थल कैनाल फेज़ 2 और चौबारा कैनाल के मंसूबे को वो लेके आए हैं, ये सिंध के अवाम के साथ ज्यादती है। इसके जो नुमाइंदे पार्लियामेंट के अंदर मौजूद हैं, कौमी असम्बली या सेनेट में मौजूद हैं, सूबाई असम्बली, इससे कोई मशावरत नहीं गई। चीफ मिनिस्टर सिंध से इस पर कोई मशावरत नहीं गई। उन्होंने एक तरफा तौर पर ये एक्निक का इसका एजेंडा बनाया है, जबकि आपको मालूम है कि हमें तो पहले ही 40% पानी सूबे सिंध को उसके अपने हिस्से का जो पानी है 91 एकॉर्ड के मुताबिक वही कम मिल रहा है, जिसकी वजह से हमारी फसलें मुतासर होती हैं, जिसकी वजह से
یہاں پہ غذائی اجناس کی کمی کی صورتحال پیدا ہوتی ہے. بہت زیادہ مشکل صورتحال سے دوچار ہوتا ہے صوبہ سندھ, خاص طور پہ اریگیشن کے سسٹم جو ہے ہمارا اس حوالے سے, جس کے حوالے سے آپ دیکھتے ہیں کہ بعض صوبوں کے بعض اضلاع کے اندر جو ہے وہ احتجاج بھی ہوتے ہیں پانی کی کمی کی وجہ سے, جس کے بعد ہمیں وعدہ بندی کرنا پڑتی ہے. ہمارے جو فصلیں ہیں وہ بہت بری طرح سے متاثر ہوتی ہیں, اور دریا سندھ میں پورا پانی نہ آنے کی وجہ سے آپ کو معلوم ہے کہ 20 لاکھ ایکڑ سے زیادہ جو ہماری جو زمین ہے وہ سمندر کی طرف چلی گئی ہے, جس کی وجہ سے وہ بہت زیادہ وہاں پہ جو صورتحال وہ خراب ہے. تو ہمیشہ پاکستان پیپلز پارٹی نے گریٹر تھل کنال کے اس کے دیگر منصوبوں کی ہم نے ہمیشہ مخالفت کی ہے, مذمت کی ہے. اور آپ کو معلوم ہے اس حوالے سے محترمہ بینظیر بھٹو نے بھی اوبارہ میں جو ہے دھرنا بھی لگایا تھا. پیپلز پارٹی سندھ نے بھی شدید احتجاج کیا تھا. قوم پرستوں کے ساتھ مل کے ہم نے ایک گریٹر تھل کنال جو ایکشن کمیٹی بھی بنائی تھی. تو یہ بہت ہی اس وقت تشویشناک بات ہے, بہت ہی افسوسناک بات ہے کہ وفاقی حکومت جو کہ اتحادی بھی ہے پاکستان پیپلز پارٹی کی, لیکن سندھ کے عوام جو نمائندے ہیں اس مشاورت شامل نہیں ہیں. میں مطالبہ کروں گا وزیر اعظم پاکستان سے کہ اس فیصلے کو ریویو کریں, اور اس جو ایجنڈا ہے جس میں گریٹر تھل کنال فیز 2 چوبارہ نہر کے حوالے سے اس کو جو ہے وہاں سے ڈیلیٹ کیا جائے, منسوخ کیا جائے, اور سندھ کی عوام کی امنگوں کے خلاف کوئی فیصلہ ایکنک میں یا وفاقی حکومت خاص طور پہ پانی کے حوالے سے نہ کرے, اور صوبہ سندھ کو اس کے 91 ایکارڈ کے مطابق پورا کا پورا پانی دیا جائے, تاکہ ہمیں جو ہے جو یہاں پہ ہمارا نہری سسٹم ہے, جو پینے کے پانی کی کمی ہمیں ہے, وہ ہم پوری کر سکیں. یہ ہمارا مطالبہ ہمیشہ سے رہے اور یہ مطالبہ رہے گا ہمارا. اچھا وقار صاحب, عرصہ جو ہے وہ ہمیشہ سندھ کے ساتھ زیادتیاں کرتا آ رہا ہے. 40% پانی جو کمی ہے اس وقت بھی دریائے سندھ کو اگر دیکھا جائے, کوٹری ڈاؤن اسٹریم دیکھا جائے یا سکھر گڈو سے نیچے دیکھا جائے تو ریت اڑ رہی ہے. اس کے باوجود بھی جو پانی ہے وہ جو گڈو سے جو اوپر جو ہے پنجاب کی سرحدوں میں پانی چوری بھی ہوتا ہے. حالیہ دنوں میں بھی یہ اس طرح کے معاملات سامنے آئے ہیں کہ جو سندھ کی جو ٹیم ہے آبپاشی, محکمہ آبپاشی کی, انہوں نے پنجاب کا دورہ بھی کیا ہے. مجموعی طور پر دیکھا جائے کہ سندھ کا کیس تو پیپلز پارٹی بھی رکھتی ہے, سندھ حکومت بھی رکھتی ہے, مگر سنا نہیں جاتا. اگر یہ تمام معاملے سنا نہیں جاتا تو شاید محترمہ بینظیر بھٹو نے جس طرح دھرنے لگائے تھے, کیا پھر دوبارہ وہی کیفیت پیدا کی جا رہی ہے کہ ہم سندھ کے لوگ پھر جو ہے وہ دوبارہ دھرنے لگائیں, پھر دوبارہ پانی پر احتجاج شروع کریں؟ دیکھیے جی, ابھی ہم پارلیمنٹ میں اور قومی اسمبلی میں, سینٹ میں اور صوبائی اسمبلی میں بھی اس پر بات کریں گے, اور ہم گزارش کریں گے کیونکہ ہم اتحادی حکومت کا حصہ ہیں, اور کہ اس کو واپس لیا جائے. لیکن ہم سندھ کے عوام کی خواہشات پر کسی قسم کا سمجھوتا نہیں کریں گے. اور آپ کو معلوم ہے توسا بیراج سے گڈو بیراج تک ہم نے ہمیشہ مطالبہ کیا کہ ٹیلی میٹری سسٹم جو ہے وہ وہاں لگایا جائے, تاکہ پتہ لگے جو آپ پانی ہمیں ادھر سے آتا ہے صوبہ سندھ کے لیے وہ کتنا آ رہا ہے, کتنا جا رہا ہے. کیونکہ یہ تو اپنے حساب سے کہتے ہیں ہم پورا پانی دیتے ہیں یا اتنی کمی ہے اتنی کمی ہے, لیکن صوبہ سندھ کی حکومت کا جو اریگیشن ڈپارٹمنٹ ہے اس کے حساب کے مطابق ہمیں 40% پانی کم مل رہا ہے. اور وہ جو آپ نے صحیح فرمایا کہ پانی وہاں چوری کیا جاتا ہے, جس کی وجہ سے ہمیں پانی پورا گڈو بیراج پہ نہیں پورا موصول ہوتا ہے. تو ہم اس دھرنوں کے حوالے سے, اس حوالے سے جو آپ نے بات کی, ہم ابھی تو جو ایک جمہوری طریقہ ہے, ہم پارلیمنٹ میں بھی گزارش کریں گے, سینٹ میں بھی گزارش کریں گے, اور میں سینٹ میں خود بھی اس پہ آواز اٹھاؤں گا. ہمارے سارے جو ہمارے نمائندے ہیں صوبہ سندھ سے بالخصوص وہ بھی اس پہ بات کریں گے, اور صوبائی اسمبلی کے اراکین بھی اس پہ بات کریں گے. اور میں سمجھتا ہوں کہ وزیر اعظم شہباز شریف صاحب ایک سمجھدار آدمی ہیں, اور وہ اس بات کو سمجھیں گے اور سندھ کے عوام کی جو خدشات ہیں وہ دور کریں گے, اور اس کو ایکنک کے ایجنڈے سے فوری طور پہ یہ ریموو کروائیں گے. اچھا وقار صاحب, کراچی کے حوالے سے K4 منصوبہ بھی شروع کیا گیا ہے. حالانکہ کراچی کے جو پانی کی طلب ہے وہ 1200-1250 کیوسک کے قریب ہے, مگر اس وقت آدھا پانی کراچی کو ملتا ہے اور آدھا پانی اس وقت کمی کا جو ہے وہ کراچی کمی کا شکار ہے. تو اس حوالے پر پیپلز پارٹی کی حکومت پر بھی شدید تنقید ہوتی ہے, اور کہا جاتا ہے کہ سندھ کے پانی کے حوالے سے تو بات کی جاتی ہے مگر کراچی کا جو پانی ہے اس پر بات چیت نہیں کی جاتی. اس دن وزیر اعظم صاحب نے جب K4 کے منصوبے کا افتتاح کیا تو مراد علی شاہ صاحب نے یہ معاملہ ان کے سامنے بھی رکھا, مگر کوئی خاطر خواہ جواب نہیں ملا کہ پانی جو شارٹیج ہوگی کراچی شہر کے, ظاہر ہے اتنی بڑی آبادی جو روزانہ مختلف صوبوں سے سندھ کی طرف آتی ہے, خصوصاً کراچی شہر میں ان کا دباؤ بڑھتا ہے, تو کراچی کو پانی تو ضرور یقیناً چاہیے. تو اس معاملے پر جب آواز نہیں سنی جاتی تو پھر اس پر کیا کہیں گے کہ کیا ہونا چاہیے؟ اس پر بھی پیپلز پارٹی صرف احتجاج ہی کرے گی؟ دیکھیے جی, وہ بالکل وزیر اعظم صاحب نے اس وقت یہ بات کی تھی, اور یہ پوائنٹ ان کے سامنے رکھا تھا کہ ہمیں پانی کی کمی کا سامنا ہے, اور K4 منصوبے کے لیے بھی جو ہے
اضافی پانی کی بات پہلے ایک اور میں بھی کی گئی تھی، جس کو وزیر اعظم صاحب نے کہا تھا کہ ان کے نالج میں نہیں ہے، اس کو دیکھیں گے، اور میں سمجھتا ہوں وزیر اعظم صاحب اس پر خصوصی توجہ دیں گے. جو مراد علی شاہ صاحب نے اس دن چیئرمین بلا بھٹو زرداری صاحب کی موجودگی میں K4 منصوبے موقع پہ بات کی تھی، اور K4 کا منصوبہ جو ہے وہ بہت مائل اسٹون منصوبہ ہے. اس کو انشاءاللہ یہ سندھ حکومت بھی اور وفاقی حکومت مل کے اس کو مکمل کریں گے. کراچی میں بالکل آپ نے صحیح فرمایا کہ 1200 MGD کی اس ابھی ضرورت ہے ہمیں ڈیلی کی، لیکن جس طرح سے شہر کی آبادی بڑھ رہی ہے تو میں سمجھتا ہوں کہ آگے جا کے 10-12 سالوں کے بعد یہ جو طلب ہے یہ 1800 MGD یا 2000 MGD سے پہنچ سکتی ہے. تو اس کے لیے ابھی سے ہمیں پلاننگ کرنا پڑے گی، کیونکہ آپ کو معلوم ہے کراچی جو ہے وہ نارتھ ایسٹ کی سائڈ پہ، نارتھ ویسٹ کی سائڈ پہ جو ہے وہ تیزی کے ساتھ ڈیولپ ہو رہا ہے، بڑھ رہا ہے، آبادی بڑھ رہی ہے، لوگوں کی آبادیاں ہو رہی ہیں، لوگ وہاں پہ قیام پذیر ہو رہے ہیں. تو ہم اس کے لیے پوری کوشش کر رہے ہیں کہ حکومت پور کو حکمت عملی کرے کہ ان کو تمام قسم کی بنیادی سہولتیں پوری فراہم ہو. ہماری پوری کوشش ہے کہ واٹر بورڈ کے سسٹم میں جو خرابیاں ہیں، کوتاہیاں ہیں، خامیاں، اس کو ہم فوری طور پہ دور کریں. لیکن کراچی کے لیے جو پانی کی صورتحال ہے اس پہ سندھ حکومت نے ہمیشہ آواز اٹھائی ہے. کراچی صوبہ سندھ کا دارالخلافہ ہے، کراچی سے شہر صوبہ سندھ کا حصہ ہے. یہاں کے پانی کی جو کمی ہوگی انشاءاللہ ہم پوری کوشش کریں گے کہ کمی جو ہے وہ ہم پوری کر سکیں اور کراچی کے شہریوں کو جو ہے خاطر خواہ طریقے سے پانی جو ہے فراہم کر سکیں، جس کے لیے منصوبہ بندی بھی مزید کی جا رہی ہے. اور انشاءاللہ میں آپ کو بتا چلوں کہ چیئرمین بلا بھٹو زرداری صاحب کا یہ ویژن ہے، اور ان نے اپنے منشور میں بھی کہا تھا کہ کراچی میں ہم ڈیسلینیشن سسٹم بھی انشاءاللہ ہم اس پہ بھی یہ بھی پائپ لائن میں کہ ڈیسلینیشن کے ذریعے کراچی شہر کے آگے ضلعوں کو، جس میں ڈسٹرکٹ کماری، ڈسٹرکٹ ساؤتھ اور ڈسٹرکٹ ملیر کے حصے جو سمندر کے ساتھ لگتے ہیں، ڈیسلینیشن کے ذریعے ان کو بھی ہم پوری کوشش کر رہے ہیں کہ پانی فراہم کیے، تاکہ مستقبل میں پانی کی کمی کو کسی حد تک پورا کیا جائے. کیونکہ پانی جو ہے زندگی ہے، بنیادی ضرورت ہے، جس کے بغیر انسان کے جو ہے گزارا نہیں ہے. تو کراچی شہر پہ ہماری پوری توجہ ہے، کراچی شہر کی ترقیاتی کاموں پہ پوری توجہ ہے، کراچی شہر کے پانی کی کمی پر ہماری پوری توجہ ہے کہ اس کو ہم پورا کر سکیں. ہب ڈیم میں جو صورتحال ہے، ہب ڈیم سے 100 MGD پانی کی سپلائی ہے، لیکن ابھی 60 MGD پانی وہاں سے آتا ہے. جو اس کے نہر کے اندر جو اس میں شگاف پڑے ہیں، جو کریکس آئے ہیں، اس کو بھی دور کیا جا رہا ہے، اس پہ بھی کام جاری ہے. ہماری پوری کوشش ہے ڈسٹرکٹ ویسٹ کے علاقے، ڈسٹرکٹ کماڑی کے علاقے، ڈسٹرکٹ ساؤتھ کے علاقے، لیاری سائڈ تو جو ہے ہم انشاءاللہ اس کو جو ہے اس مسئلے کو ہم حل کر سکیں. اور اس پہ ہماری جو ٹیکنیکل ٹیم ہے، واٹر بورڈ کی ٹیم ہے، ورلڈ بینک ہے، اس کے ساتھ ہم لوگ آن بورڈ ہیں اور اس پہ کام چل رہا ہے. وقار صاحب، جس طرح بات چیت کر رہے تھے کہ یونائٹڈ نیشن کے ورلڈ فوڈ پروگرام کی جانب سے پاکستان کی جو مجموعی صورتحال ہے معاشی بحران کے حوالے سے، اس کے ساتھ ساتھ یہ کہا گیا تھا کہ خدشات پیدا ہو رہے ہیں کہ پاکستان میں اب جو خوراک کا بحران ہے وہ پیدا ہونے جا رہا ہے. گزشتہ سال جو سیلاب آیا تھا اس سے پاکستان کو قریباً کوئی $30 ارب کا نقصان ہوا تھا، اور پھر آنے والے دنوں میں 17.5 ارب ڈالر جو ہے وہ بیرون ملک جو قرض ہے وہ ہمیں ادا کرنا ہے. تو سمجھتے ہیں کہ اس کی بنیادی وجہ کیا ہے؟ وہی جو پولیٹیکل ڈسٹربمنٹ ہے پاکستان کے حوالے سے، معاشی عدم استحکام کا بنیادی سبب امن امان کی جو خراب صورتحال ہے وہی اسباب ہیں. تو پھر یہ کس طرح ہوگا معاملہ، کیسے حل دیکھتے ہیں اس کا نکلے گا؟ دیکھیے جی، سب سے پہلے میں آپ کو جواب دے دوں کہ عارف الوی صاحب جب صدر پاکستان بن کے کراچی تشریف لائے، پی ٹی آئی نے بڑے وعدے کیے، کراچی شہر والوں کو بڑے سبزوار دکھائے، کبھی 1100 ارب کے پیکج کے دکھائے، کبھی 162 ارب کے پیکج دکھائے، لیکن انہوں نے ایک ڈھیلا بھی اس کراچی شہر پہ خرچ نہیں کیا. ان کے جو ایم ایل اے تھے جو ان کو 40 پتہ نہیں 50 کروڑ روپے پیسے ملے، وہ کہاں لگے وہ نظر نہیں آتے. پی ٹی آئی نے تو اس شہر پہ، اس صوبے سے تک کوئی توجہ نہیں دی، کوئی خاطر کا کام نہیں کیا. وہ ڈیسلینیشن پلان ہے، انہوں نے ایک پلان بھی اس شہر میں نہیں لگایا. ان کے اپنے علاقوں کو جا کے دیکھیے جہاں سے ان کے منتخب نمائندے ایم این اے یا ایم پی تھے وہاں پہ. تو پاکستان پیپلز پارٹی جو ہے اس نے جو لوگوں سے وعدہ کیا ہے وہ پورا کرے گی. وہ کیونکہ ڈیسلینیشن پلان جو ہے وہ ایک بڑا اس میں ایک بہتر پروجیکٹ ہے، جس میں ہم ورلڈ بینک سے، ایشین ڈیولپمنٹ بینک سے، مختلف جو یہ ایجنسیز ہیں ان کے ساتھ ہم رابطے میں بات کر رہے ہیں، ڈسکشن ہو رہی ہے. ہماری پوری کوشش ہے کہ ہم یہ ڈیسلینیشن سسٹم ہے یہ ہم یہاں انداز کر سکیں، پانی جو ہے وہ انٹرنیٹ ذرائع کے ذریعے جو ہے لے سکیں اور کراچی کے شہری کو ہم فراہم کر سکیں. تو جہاں تک فوڈ سیکورٹی کی آپ نے بات کی، دیکھیں جی بات یہ ہے کہ جو آپ کو معلوم ہے کہ صوبہ سندھ بدترین سیلاب سے گزرا ہے. یہاں پہ 30 ملین سے زیادہ لوگ جو ہے وہ یہاں پہ جو 3.3 ملین سے زیادہ لوگ جو ہیں یا سربدر ہوئے ہیں، بے گھر ہوئے ہیں، جو ہے جن کی ساری زمین بھی، مکان بھی چلے گئے، فصل بھی چلی گئی، بہت زیادہ تباہی ہوئی ہے. تو جس کی وجہ سے جو ہے
اب کی ہماری فصل جو ہے وہ بھی صحیح طریقے سے نہیں ہو سکی ہے، اور یہ بات صحیح ہے کہ آگے فوڈ سیکورٹی کا ایشو ہے، اقوام متحدہ کی رپورٹ بھی آئی ہے. تو میں سمجھتا ہوں کہ یہاں معاشی صورتحال ہے اس میں جو ہے اس میں سیاسی عدم استحکام بھی ہے، اور یہ اس میں سب سے بڑا جو اس کا کردار ہے اس عدم استحکام کا وہ عمران خان کی حکومت سے نکلنے کے بعد جس طریقے سے انہوں نے یہاں پہ سیاسی عدم استحکام کو شکار کیا، مختلف جو ہے وہ اپنے ہتھکندے استعمال کیے، جس کی وجہ سے یہاں پہ معاشی عدم استحکام بھی رہا اور سیاسی عدم استحکام بھی رہا. لیکن اب چیزیں بہتری کی طرف جا رہی ہیں، اور جو ڈیفالٹ کی باتیں کی جاتی تھی وہ پاکستان اس سے بھی نکل گیا ہے. ڈیفالٹ اللہ کا شکر نہیں ہوا اور نہ ہوتا کبھی، لیکن اتحادی حکومت کی پوری کوشش ہے کہ آنے والا جو بجٹ ہے وہ بہتر ہو، عوام دوست بجٹ ہو، پیپل فرینڈلی بھی ہو، بزنس فرینڈلی بھی ہو، تاکہ یہاں جو معاشی صورتحال ہے اس میں کوئی بہتری آ سکے. تو میں سمجھتا ہوں کہ ہم اس صورتحال سے نکل جائیں گے، اور پاکستانی قوم جو ہے ایک محنت کش قوم ہے. انشاءاللہ ہم پوری محنت کریں گے، اور انشاءاللہ جو بھی یہاں پہ جو صورتحال پیدا ہو رہی ہے ہماری پوری کوشش ہے کہ جو قرضے ہیں وہ بھی اپنے وقت پہ ادا ہوں. اور آپ نے دیکھا کہ جو ابھی جو قرضے تھے وہ بھی اپنے وقت پہ ادا ہوئے ہیں. انشاءاللہ یہ آگے بھی ہوں گے، لیکن اس جو یہ ہمارا جو یہ پیریڈ ہے اس سے انشاءاللہ نکل کے ہم انشاءاللہ یہ بجٹ کے بعد اور یہ نیکسٹ فیز کے اندر ہم بہتر پوزیشن میں ہوں گے. اور انشاءاللہ اچھا وقار صاحب ایک بڑا اور بھی ایشو آیا ہے کہ ایک سعودی جو نائب وزیر ہیں وہ انہوں نے پاکستان کا دورہ کیا تھا ہوم منسٹری کے، تو انہوں نے رانا ثناء اللہ صاحب سے بھی ملاقات بھی کی ہے، اور برمی جو شہری ان کے جو غیر قانونی طور پر مقیم ہیں اس کے حوالے سے بھی سوال آیا ہے کہ وہ پاکستان منتقل کیے جائیں. اس حوالے سے کابینہ نے بھی ان کی سخت مخالفت کی ہے، وفاقی کابینہ نے، مگر یہ ایک بڑا ایک ایشو اٹھ رہا ہے. سمجھتے ہیں کہ یہ ہمارے لیے ایک نیا مسئلہ پیدا نہیں ہوگا کہ غیر قانونی تارکین ہمارے پاس پہلے ہی بہت ہیں، افغانستان کے بہت ہیں لوگ، اسی طرح بنگلہ دیش کے بھی کافی لوگ ہیں، تو پھر یہ ایک اور بوجھ ہمارے لیے عذاب نہیں بن جائے گا؟ دیکھیے جی، وہ بالکل یہ ان کی تجویز ہوگی جو فیڈرل کیبنٹ میں رکھی گئی ہوگی، لیکن فیڈرل کیبنٹ نے اس کی مخالفت کی ہے، اور پاکستان پیپلز پارٹی بھی اس طرح سے، صوبہ سندھ کی حکومت بھی سخت اس میں تشویش کا ہم نے ہمیشہ اظہار کیا ہے. کیونکہ آپ کو معلوم ہے کہ صوبہ سندھ اور بالخصوص کراچی میں غیر ملکی تارکین وطن کی بہت بڑی تعداد پہلے ہی ہے. افغان مہاجرین بہت پہلے سے ہیں یہاں بیٹھے ہوئے. اچھا یہ جو برمی جو ہیں ان کے حوالے سے بھی یہ بات سامنے ہے کہ ان کو سندھ میں بالخصوص کراچی میں آباد کیا جائے گا. میں وہی عرض کر رہا ہوں کہ کراچی میں ویسے ہی بہت زیادہ دباؤ ہے آبادی کا، اور غیر ملکی تارکین وطن اس میں برمی، بنگالی، انڈین، افغانی، اس طریقے کے لوگ یہاں ہیں جن کو یہاں سے نکالنے کے لیے ان کے بارے میں کئی دفعہ یہاں آپریشن بھی ہوئے ہیں، اور ہم نے فیڈرل گورنمنٹ سے گزارش بھی کی ہے. تو ہم اس تجویز کی بالکل حمایت نہیں کرتے ہیں. ہم یہ کہتے ہیں کہ جہاں پہ یہ ہے یا تو ان کو سعودی عرب میں بسا لیا جائے، یا پھر اگر ان کو بسانا ہی ہے تو فیڈرل گورنمنٹ طے کرے تو پنجاب میں بسا لے، پختونخوا میں بسا لے، تو یہ اور بسا لے. لیکن کراچی جو ہے وہ اس بوجھ کا متحمل نہیں ہو سکتا. اور ہماری یہ گزارش ہے کہ جو بھی یہاں غیر ملکی تارکین وطن ہیں ان کو ان کے اپنے اپنے ملکوں میں واپس بھیجا جائے، اپنے اپنے جو بھی ان کی کنٹریز ہیں وہاں واپس بھیجا جائے، اقوام متحدہ کے ذریعے، ریڈ کراس کے ذریعے واپس بھیجا جائے، تاکہ کراچی میں جو اس طریقے کی لا اینڈ آرڈر کی صورتحال پیدا ہوتی ہے اس کا بھی ایک یہ سبب ہے اس کا. تو ہم تو ہمیشہ مطالبہ ہمارا رہا ہے کہ اس طریقے کے غیر ملکی تارکین وطن جو بھی ہیں وہ یہاں سے نکالے جائیں، اور جن لوگوں نے جعلی شناختی کارڈ بنائے ہیں ان کے بھی شناختی کارڈ منسوخ کیے جائیں، تاکہ کراچی کے جو ہمارے باسی ہیں، چاہے ضلع ملیر کے ہیں، وہ ساری صورتحال سے بہت ہی مطلب دوچار ہیں. وہ بار بار یہ مطالبہ بھی کرتے ہیں، اور ہمارا بھی یہ مطالبہ ہے. فیڈرل گورنمنٹ ہم سمجھتے ہیں کہ اس پہ ہمدردانہ غور کرے گی اور یہ تجویز. ٹھیک ہے، بہت بڑی مہربانی وقار مہدی صاحب पंहिंजो मौक़िफ़ ॾिनो ऐं मुतालबो कयो त वफ़ाक़ी हुकूमत जेके बर्मिन वारो जेको मामिलो आहे उन ते न सिर्फ़ु सिंध हुकूमत जे एतिराज़नि खे ॿुधे बल्कि उन्हनि खे पाकिस्तान आणणु, ख़ासि तौर ते कराची या सूबे सिंध में वसाइण वारो जेको मामिलो आहे उनखे न सिर्फ़ु रद्द करे बल्कि ॿिया जेके परॾेही मामला आहिनि, माण्हू जेके आहिनि उन्हनि खे बि ॿीहर पंहिंजे वापसि मुल्क मोकिलण जे हवाले सां क़दम खणे. प्रोग्राम में वक़्तु ब्रेक जो, ॿीहर प्रोग्राम में नए सेगमेंट सां अचूं था, ख़ासि तौर ते जेको ठटे में एहतजाज वारी जेका सूरत हाल आहे उन जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं. फ़िलहालु वठूं था शॉर्ट ब्रेक. स्पेशल टॉक में ॿीहर भलीकार.
प्रोग्राम खां शुरू करण खां अॻु में ज़िक्र कयो हो त ठटे में बि वॾो हिकिड़ो एहतजाज थियो आहे जंहिंमें ख़ासि तौर ते ठटे जे शहरीनि जो गुज़िरियल 7-8 ॾींहंनि खां वठी एहतजाज जारी आहे। पीअण जो पाणी न आहे शहर में, ख़ासि तौर ते हाणे जेको 12 कलाकनि जी जेको बिजली जो बहिरान आहे, इन खां पोइ गैस जी जेका लोड शेडिंग जेका शुरू कई आहे, इन हवाले सां ठटे जा शहरी न सिर्फ़ु परेशान आहिनि ऐं अॼु हिकिड़ो तमामु वॾो एहतजाज कयो वियो आहे ठटो प्रेस क्लब खां डिप्टी कमिश्नर ऑफिस मकली ताईं ऐं धरणो भरियो वियो। पर इंतिज़ामिया तोड़े जेका सुई सदरन गैस कंपनी, हेस्को ऐं ॿिया जेके लाॻापियल इदारा आहिनि, आबपाशी, म्यूनिसिपल कमेटी हुजे या पब्लिक हेल्थ, पर उन्हनि पारां को बि ख़ातिर ख़्वाह जवाबु नाहे ॾिनो वियो ऐं एहतजाज जो सिलसिलो जिते 7-8 ॾींहंनि खां वठी जारी आहे। ठटो प्रेस क्लब जे अॻियां एहतजाज कयो पियो थो वञे ऐं अॼु जेको 4 किलोमीटर ताईं जेको माण्हुनि सख़्तु गर्मी में न सिर्फ़ु मार्च कयो पर इहो एहतजाज जिते जारी रखंदा पिया अचनि, पर उहे शहरी पाणी खां महरूम आहिनि ऐं सफ़ाई जो जेको सिलसिलो आहे उन में बि जेका बहितरी न अचणु सबबु शहरी परेशानी जो शिकार आहिनि। एहतजाज जो जिते सिलसिलो जारी आहे, असांखे जॉइन कयो आहे जमशेद कुरैशी ठटो बचाओ तहरीक जे हवाले सां। जमशेद, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अच्छा जमशेद साहब, तव्हां इहो असांखे ॿुधायो त तव्हां अॼु वॾो हिकिड़ो एहतजाज कयो आहे, पर इंतिज़ामिया सां अॼु जेको धरणो हणण खां पोइ ॻाल्हि ॿोल थी आहे, को ख़ातिर ख़्वाह को नतीजो निकितो आहे, को तव्हांजा जेके मसइला आहिनि उनखे हल करण जे हवाले सां का अॻुभराई थी आहे? साईं, ठटो बचायो फोरम ठटे में गुज़रियल 7 ॾींहंनि खां सरापा एहतजाज आहे। उन जा 3 बुनियादी मुतालबा आहिनि जंहिंमें केडीए केनाल मां पीअण लाइ ठटे शहर खे पाणी ॾिनो वञे। ॿियो मुतालबो उनजो इहो आहे त ठटे शहर खे नओं ड्रेनेज निज़ाम ॾिनो वञे। टियों मेन मुतालबो इहो आहे त ठटे जे हर वार्ड खे पार्क ॾिनो वञे जेको ॿारनि जे लाइ तफ़रीगाह ऐं रांदियूं जे लाइ उनजे कमु हुजे। असां सरापा एहतजाज आहियूं 7 ॾींहंनि खां। 7 ॾींहंनि में असां रैलियूं कढियूं, एहतजाज कया, प्रेस क्लब ठटे खां वठी मकली ताईं बि रैलियूं कढियूं, पर अॼु ॾींहं ताईं असांजा ठटे जा जेका ऐवान धणी वेठल आहिनि उनजे कन ते जूं बि नथी सुरे त आया इहे इंसान आहिनि पंहिंजा बुनियादी हक़ घुरनि था। बुनियादी हक़ ॾियण खां हू कासर आहिनि। जदीद दौर लॻो पियो आहे, असां न उन खां यूनिवर्सिटी घुरी आहे, न असां उन्हनि खां कॉलेज घुरिया आहिनि, न असां उन्हनि खां ॿी का अहिड़ी वेल इक्विप्ड शयूं घुरियूं आहिनि। असां अॼु ॾींहं ताईं इन 15 साल सिविल मार्शल लॉ में इन्हनि खां सिर्फ़ु पाणी पिया घुरूं। असांखे खुदारा जीअण जे लाइ पाणी ॾियो, पीअण जे लाइ पाणी ॾियो, विज़ू जे लाइ पाणी ॾियो, निमाज़ जे लाइ पाणी ॾियो, गुसल जे लाइ पाणी ॾियो। अच्छा जमशेद, जहिड़ी रीति तव्हां पाणी जी घुर कई आहे, केडीए केनाल मां पाणी ॾियण जी घुर कई आहे, इन हवाले सां तव्हां का लिख पढ़, का अॻुभराई, का चूंडियल नुमाइंदनि सां मुलाक़ात कई आहे या सिर्फ़ु एहतजाज ताईं सिलसिलो हले पियो? साईं, असांजो एहतजाज हले त पियो, उन सां गॾु CM सिंध जो बयान आहे। तव्हांखे यादि हूंदो त वेझड़ाई में असांजो वज़ीर आज़म पाकिस्तान K4 जो इफ़्तिताह कयो जेको बेरा टाउन जे लाइ हो, इन ई कींजर जो पाणी जेको उन इफ़्तिताह। उन में CM सिंध, चीफ मिनिस्टर सिंध साईं मुराद अली शाह पाण चयो त मुंहिंजे साम्हूं पब्लिक रिप्रेज़ेंटेटिव वेठा आहिनि ठटे ऐं सजावल जा, उहे चवनि था त कींजर मां न ठटे शहर खे ऐं न ई मकली खे पीअण जो पाणी ॾिनो पियो वञे, इहो पाणी डायरेक्ट कराची पियो वञे। अच्छा, बुनियादी जेको ज़ाहिर हाणे ठटो हिकिड़ो नंढड़ो शहर आहे, 2 यूनियन काउंसिलनि जेतिरो शहर आहे, म्यूनिसिपलिटी ज़ाहिर आहे शहर में, या पब्लिक हेल्थ पाणी ॾियण जी ज़िम्मेदार आहे, आबपाशी खातो पाणी ॾियण जो ज़िम्मेदार आहे, त इन में कोताही कंहिंजी आहे? आख़िर छो भला ज़ाहिर ठटो नाली बि आहे, उन मां बि पाणी अचे थो, या जेको केबी फीडर अचे थो उन मां पाणी मिले थो, इहो पाणी बंदि छो कयो वियो आहे? साईं, बकौल तव्हांजे त ठटो हिकिड़ो नंढो शहर आहे, पर ठटो 2 लख जी आबादी रखंदड़ शहर आहे। इनखे कॾहिं न विसारजो त 2 लख माण्हू उते रहे थो जंहिंखे पाणी जी ज़रूरत आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त पाणी जेको असांखे मिले थो उहो ड्रिंकिंग वाटर, पीअण वारो पाणी आहे ई कोन, उहो आहे एग्रीकल्चर वाटर, ज़रायत जे लाइ आहे। जेको एग्रीकल्चर वाटर आहे, कल्टिवेटिंग वाटर आहे, उन्हनि मां असांखे पीअण जो पाणी ॾिनो थो वञे, उनजी बि वाराबंदी कनि था उहे। अच्छा जमशेद, जहिड़ी रीति तव्हां ॻाल्हि कई त जेको तव्हांखे पाणी मिले थो उहो एग्रीकल्चर जो आहे, पोइ ठटे जो जेको वाटर सप्लाई जेका स्कीम लॻल आहे, छा इन में इहो पाणी को फिल्ट्रेशन, सफ़ाई, इन जी को अहिड़ो मामिलो नथो थिए? साईं, फिल्टर पाणी नथो अचे, ऐं जेकॾहिं पाणी अचे थो त ठटे जी वाटर सप्लाई अहिड़ी नाक़स आहे जो उन गटर जो पाणी उन में मिक्स थी पोइ असां वटि अचे थो, जेको आम रुतुनि जे इस्तेमाल जो कोन्हे। पीअण त पहिरीं जी ॻाल्हि आहे, पर रुतुनि में बि इस्तेमालु नथो करे सघिजे। बदबूदार पाणी, गटर सां गॾियल पाणी मिले थो असांखे इहो। अच्छा, त पोइ अगरि जेकॾहिं हाणे 7 ॾींहंनि खां पोइ बि जेको तव्हांजो एहतिजाज जारी आहे, जेकॾहिं मसइलो हल नथो थिए त पोइ आख़िर इन जो ॿियो कहिड़ो तव्हां रस्तो इख़्तियार कंदव?
साईं जेकॾहिं असांजा मसइला हल न थिया त असां पंहिंजो एहतजाज वधाईंदासीं ऐं इहो ई मार्च असां ठटे खां कढी कराची प्रेस क्लब ते अची धरणो हणंदासीं, पैदल मार्च कढंदासीं असां। ठीकु आहे, महिरबानी जमशेद अवांजी। हिन वक़्तु असां कोशिशि कयूं था पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले ठटे जो सदर सादिक अली मेमण जेको वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो न सिर्फ़ु ख़ासि मददगार आहे, उन सां राब्ते जी कोशिशि कयूं था। जेकॾहिं हुन असांखे वक़्तु बि ॾिनो हुयो पर टेलीफोन लाइन जेका उन ॾे वञे पई पर हू पंहिंजी कॉल न पियो खणे। ठटे जो सीनियर सहाफ़ी आहे इक़बाल ख्वाजा, उन सां बि असां राब्तो कयो, उनखे बि असां टेलीफोन लाइन ते वरितो आहे। इक़बाल साहब अस्सलाम वालेकुम। इक़बाल साहब, ठटे शहर में हिकिड़ी वॾी एहतजाजी रैली कढी वई आहे, 4-5 किलोमीटर पंधु जेको मार्च कयो वियो आहे। पाणी, गैस ऐं बिजली जो मसइलो आहे, शहरी तंग थी हाणे रोडनि ते निकिरी आया आहिनि। 7-8 ॾींहंनि खां वठी उहे एहतजाज पिया था कनि पर केरु उन्हनि जी दांह ॿुधे नथी। न हुकूमती दांह ॿुधे, न ज़िले जी इंतिज़ामिया दांह थी ॿुधे, न ई को अहिड़ो उन्हनि जो को बासिर माण्हू आहे जेको दांह ॿुधे। उन्हनि जो इहो चवणु आहे त हो इंतिज़ामिया सां बि राब्ते में रहिया, धरणो भयो, अॼु बि एहतजाज खां पोइ ॻाल्हियूं ॿोलियूं करण जी कोशिशि कई पर खेनि ॿुधो ई न वियो। पर छा सम्झो था त हीउ जेको एहतजाज कनि पिया था शहरी, उन्हनि जी आख़िर दांह छो नथी ॿुधी वञे? हाणे त इलेक्शन बि वेझी आहे, हाणे त मसइला हल थियणु घुरिजनि, आख़िर छो मसइला हल नथा थियनि? हिन भेरे अॼु त ज़िंदगी हलो जी जी बिल्कुलु, तव्हांजो आवाज़ अचे पियो। ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ शोबनि सां माण्हू, सियासी माण्हू, समाजी माण्हू ऐं क़ौमी जेके पार्टियूं आहिनि उन्हनि जा माण्हू ऐं तक़रीबन सुञातो त सभिनि में माण्हू आहे जिन हेॾो वॾो जुलूस कढियो आहे ऐं पंधु उतां खां छटे खां मगली ताईं पंधु आया आहिनि ऐं DC ऑफिस जे अॻियां उन्हनि पंहिंजो घेराव कयो आहे। हुते अची उन्हनि पंहिंजो ॻाल्हि लिखण जी कोशिशि कई आहे पर ॾुख जी ॻाल्हि इहा आहे त हिननि जेको डिप्टी कमिश्नर साहिबु आहे उन्हनि बि उनखे का बि मोट कान ॾिनी आहे, का बि कमिटमेंट कोन कई आहे। माण्हू तक़रीबन 2 महीननि खां इन सूरत हाल खे मोह पिया ॾियनि ऐं ईअं बि न आहे त को फंड्स कोन्हे। हर महीने म्यूनिसिपल खे तक़रीबन को जेका मूंखे ख़बर आहे 1.5 करोड़ खां मथे जेके फंड्स मिलनि था ऐं छठे शहर में जेको 4 खां वधीक तमामु वॾा तलाव मौजूदु आहिनि। मखलीअ ते बि इन क़िस्म जो पाणी जो अरेंजमेंट थी सघे थो आसानी सां। सर्दी वारनि खे पाणी मिले पियो, जेके ताक़तवर कोतवर वारा माण्हू आहिनि उन्हनि खे पाणी मिले थो, पर साॻियो हाल बिजली जो आहे, साॻियो हाल गैस जो आहे। 12-12 कलाक जेका आहे बिजली हिन शहर मां ग़ाइबु आहे, ॿिन्ही ट्विन टाउन्स मां, ठटे ऐं मखलीअ मां। ऐं उन खां सवाइ तव्हां ॾिसो त गैस बि जेका आहे त हीअ सभु अनशेड्यूल्ड जेको आहे निज़ाम हले पियो। ख़बर न आहे त को जेको वली वारस आहे हिन शहर जो, हिननि शहरनि जो या कोन्हे। माण्हू इंतिहाई बेज़ार थी पंहिंजो जेको आहे रोडनि ते रस्तनि ते निकिता आहिनि। उन्हनि जेके पंहिंजो हेॾो वॾो एहतजाज कयो आहे पर उन एहतजाज खे बि सरकारी तरह का बि मोट कान मिली आहे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त माण्हू हेॾो वॾो पुराणो मसइलो आहे ऐं हेॾी शदीद गर्मी में त माण्हू जे लाइ मूंखे जेल जंजाल थी पियो आहे। हींअर बि जॾहिं तव्हां सां ॻाल्हायां कोन्हे हिते ऐं इन सूरत हाल में माण्हू हुनखे न सिर्फ़ु इहो पर इहा हक़ीक़त आहे त इन जे करे जेके नंढा नंढा वीचारा रेड़ीअ वारा आहिनि, बर्फ़ वारा आहिनि या जेके पंचर ठाहिण वारा आहिनि, नंढा नंढा जेके कारोबार करण वारा माण्हू आहिनि उहे त वीचारा सभु बेरोज़गार बि थी विया आहिनि। ऐं न सिर्फ़ु बेरोज़गारी आहे पर औरतूं जेके आहिनि जेके अञा बि प्राइवेट स्कूल कुझु खुलियल आहिनि उहे वीचारा स्कूलनि में ॿार जेके तंग आहिनि। हालांकि ॿिया स्कूल त बंदि आहिनि जनरली, पर कुझु स्कूल अहिड़ा बि आहिनि जेके अञा बि हलनि पिया। त माण्हू इंतिहाई तंग में तमामु घणा परेशान आहिनि ऐं चाहियूं था असीं त महिरबानी करे सरकार जेका सिंध सरकार उहा आयर करे ऐं हिननि माण्हुनि जी वारसी करे ऐं इहे मसइला जेन्युइन मसइला आहिनि। इहो त कयो न मथां इलेक्शन बि आहे, तव्हां बिल्कुलु इलेक्शन आहे, इलेक्शन खां पहिरीं त अॻे रवायती तौर ते उहे वोट ॾींदा आहिनि बाक़ाइदे। इक़बाल साहब, जहिड़ी रीति पाण इहा ॻाल्हि कई त हाणे ज़ाहिर आम चूंडुनि जा बि जेके ॾींहं वेझा अची रहिया आहिनि, अहिड़ी तरह सां जेके लोकल गवर्नमेंट जा जेके नुमाइंदा आहिनि उन्हनि खे बि हाणे कसम खणण जे हवाले सां अॻुभराई थी आहे। ज़ाहिर उहिदा मनसब बि हाणे मिलंदा, पर सम्झो था त ठटे ज़िले जी जेका बुनियादी जेका सियासत आहे उन में जेका मफ़ाहिमत वारी सियासत आहे या बिना मुक़ाबले वारी सियासत आहे, उन जो सबबु त न आहे जो ठटे जे शहरनि जी केरु दांह ई नथो ॿुधे। हाणे ठटे में को ज़ाहिर मुक़ाबिलो करण वारो आहे ई न आहे। ज़ाहिर बिना मुक़ाबले जेकॾहिं MPs MNS चूंडिजी अचनि था या काउंसलर या चेयरमैन या इहे समूरा जेके उहिदा आहिनि उहे मनसब फिल थियनि था, त पोइ इहो बुनियादी सबबु त न आहे जो माण्हुनि जा मसइला इन करे हल नथा थियनि? ईअं बि आहे, छाकाणि जॾहिं माण्हू बिना मुक़ाबले में इलाही बिना मुक़ाबले आया आहिनि। ऐं माण्हू खे
सूरत खे कैप्चर कंदी पर हाणे ईअं बि आहे त छाकाणि त घणा माण्हू बिना मुक़ाबले चेंज आहिनि इन करे हाणे जेके लीडर ख़राब आहिनि उहे जेके एतिरी वोट कोन था ॾियनि ऐं ॿियो को सभु कोन्हे हाणे सभु एडमिनिस्ट्रेटिव मिसमैनेजमेंट आहे ऐं जेतिरी सवलो निज़ाम हले कमेटी एडमिनिस्ट्रेटर आहे जिते अटार्नी ज़िम्मेवारी आहे उहो त आख़िरी महीने जो दफ़े तारीख़ खे साथ बढ़ाए तरीक़े आहिनि संसद वारा पघार बिल्कुलु ॾियनि ईअं जेके माण्हू बनाए ऐं उहो लक्षनि कोन था ॻाल्हायो वञे त घटि में घटि मशीनूं लॻल आहिनि वॾा ठला मौजूदु आहिनि ऐं लाइट एॾो वॾे पंहिंजो शेड्यूल पावर ब्रेक डाउन आहे इनखे सबब सम्झ में कोन थो अचे ऐं गैस बि सम्झां थो त समय जी मेन छा आहे ठीकु आहे वॾी महिरबानी इक़बाल ख्वाजा साहब असांखे ठटे जी जेका सूरत हाल उन जे हवाले सां ॿुधायो त बुनियादी सबबु इहो ई आहे ईअं लॻे थो त जेका बिना मुक़ाबले वारी जेका सियासत आहे या मफ़ाहमत वारी सियासत आहे या ख़ासि तौर ते हाणे जेको मकानी जेको निज़ाम आहे उन में जेके वींदल जेके एडमिनिस्ट्रेटर आहिनि वेंदे वेंदे उहो शहरियुनि खे तंग करे वञण वारी जेका रविश आहे उन ते न सिर्फ़ु हली रहिया आहिनि इन सूरत हाल में जिते माण्हुनि जा मसइला हल न थियनि ज़ाहिर माण्हू हाणे जॾहिं एहतिजाज खां पोइ जेकॾहिं रस्ता बंदि थींदा त माण्हू धरणनि ऐं पोइ इन खां वधीक जेके रस्ता एहतिजाज जा इख़्तियार करणु वञी सघनि था त मजमूई तरह सां जेकॾहिं ॾिठो वञे त ठटे जे शहरियुनि जो 67 ॾींहंनि खां वठी एहतिजाज जारी आहे पाणी नथो मिले जेकॾहिं माण्हुनि खे पीअण जो पाणी न मिलंदो त ज़ाहिर नंढा कारोबार कंदड़ जेके बर्फ़ कंदड़ जहिड़ा जेके कारोबार कनि था उन्हनि सां वॾा मसइला पेश ईंदा ज़ाहिर उहे बेरोज़गार थींदा बेरोज़गारी वधंदी त ॾोह वधंदा बिजली न हूंदी माण्हू गर्मीअ में तंग थींदा त उन खां वधीक मुश्किलातूं पैदा थींदियूं हाणे वरी गैस जी जेका बंदिश आहे उहा बि शहरियुनि जे मसइलनि जो सबबु बणिजी रही आहे त न सिर्फ़ु ठटे जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि असां कोशिशि कईसीं त सादिक अली मेमण खे बि हिन में प्रोग्राम में शामिलु कयूं पर हुन पंहिंजी फ़ोन जेका कॉल करण जे बावजूदि अटेंड न कई उनजो मौक़िफ़ साम्हूं न अची सघियो कोशिशि कंदासीं त ॿीहर संदनि मौक़िफ़ खे असां शामिलु कयूं प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पतो इजाज़त ॾींदा अला भाई।